संगवारी हो, आप मन कैसे हवा? आशा करत हँव कि आप मन सब बहुत ही मस्त होइहा। तो बहुत दिन बाद ब्लॉग बनात हन यार, घर में खुसरे खुसरे बहुत गंदा फील होत हे, ओकरे वजह से आज थोड़ा कोई घूम लिया जाए। आज के मौसम बहुत बेहतरीन हेवय। कहाँ कति घूमबो कुछ अता पता नहीं है, बस घूमबो। त हमर गांव के नदी ल देख सकत हा आप मन, पूरा तरह से सूख चुके हेवय। अउ ए ह गर्मी के मौसम हे, अउ आज के मौसम बहुत बेहतरीन हे। अउ लोकनाथ हमर गड्डी चलात हेवय। एती जंगल झाड़ी, जेमा आप मन कुछ गुप्तगू बात अपन करीबी रिश्तेदार जो रथे तेला। त संगवारी हो, आप मन कहत होइहा कि दुए झन काबर जात हवा, त हमन के एक प्लेयर दुर्गेश ह क्लीन आउट हो चुके हेवय। अउ एक झन इम्पैक्ट प्लेयर में हे। एक झन इम्पैक्ट प्लेयर में हे, तेला आप मन ला बतेबो कुछ देर बाद। जो हमन के प्लेयर हे ओपनर, ओकर अब दू झन नाबाद खेले लागे हमन ला। हाँ। खतरनाक पारी। खतरनाक पारी। काबर के दुर्गेश ला पूरा तरह से क्लीन बोल्ड कर दे हे ओकर माता पिता हा। ओवर पिच दे के। ओवर पिच दे के। अउ ओह नहीं जावे हमन के साथ मा, त हमीच मन जाबो अउ घूमबो फिरबो, कुछ मजा वजा, मस्ती मजाक जो भी जैसे भी रही, आप मन ला ब्लॉग के थ्रू बतइबो। त लोकनाथ भाई, मोर संग घूम के तोला कैसे लागत हे? दो शब्द। त मैं हा तोर संग पहली बार ओपनिंग करत हँव। मतलब तोर संग किंदरत हँव पहली बार। हाँ। त पूरा 20 ओवर तक तोला साथ दँव। त एला तो आप मन चिन्हेच होइहा। जादूगर, मैं जादूगर। त हमन के संगवारी हो, जैसे कि देख सकत हव, निकल गए हैं अभी। अभी सुबह के बजत हे 6, अउ पुष्पेन भाई मोला लेहे आ गए संगवारी हो, मोर डौकी घर ले निकाल दे मोला। अब ई मन करा जिहाँ खाना। हाँ, तो जैसे कि हमन बोले रहे, हमन इम्पैक्ट प्लेयर के रूप में अनिल किलर रही। हाँ। और ओपनर ये रही। हाँ। और वन डाउन में मैं रही। हाँ। हाँ। लेवा त चला, अब सीधा पिच में जात हवन, मतलब सीधा वोती ग्राउंड की ओर घूमे फिरे। ए संगवारी हो, मौसम के बदलाव के कारण चुंदी थोड़ा सा एती ओती हो गए हे, तेकर दिक्कत नहीं संगवारी। हमन के गाड़ी ला भी माल पानी खवात हन, माल पानी, माल पानी मतलब समझ सकत संगवारी, गाड़ी ला भी हमन पेट्रोल के दर्शन करवात हन कि पेट्रोल ही मा ही गाड़ी चलथे करके। तो संगवारी, कै करोड़ के डलवात हा? दू? मार गे रे, 200 कर दिस। बेइज्जती कर दिस संगवारी हो, बेइज्जती कर दिस। हर बात है वही, मतलब बदल अरे, लंबा गाड़ी वाले आथे नहीं, लंबा गाड़ी। मतलब बदल गए हैं, दिल डगमगा गया था, पर हम संभल गए। तो एक्चुअली में गाइस ऐसा है कि हम लोग फाटक में अभी बंद है, इस तरफ फाटक है। अभी मेरे को मोदी का कॉल आया था कि बोल रहा था कि मालगाड़ी जाने वाला है, आप रुकिए, एक्सीडेंट हो जाएगा तो वीडियो नहीं आएगा। गंभीर समस्या में फंस जाओगे। और आपको तो, हाँ, आपको तो पता है गाइस कि यहाँ पे आजकल हादसा होता ही रहता है, नहीं हो भाई? कई कई यार कर मार दे। बाकी संगवारी हमन हिंदी नहीं सकन गा, निपोर छत्तीसगढ़िया शुद्ध। वो दे आ ट्रेन दादा। बैक गियर, बैक गियर लगाओ, बैक गियर। बैक गियर लगाओ, सही बात है, अति स्पीड में आथे। फेवरेट हे हो, हर जगह केला खाना है हमन ला नहीं। नहीं, अरे छोटू छोटे उस्ताद। हाँ हो, लेकिन हम कहूँ मेर जाथन त केला खाथन नहीं, त ब्लॉग में देखेस कि नहीं हमन के? देखे हैं भाई। अभी कहाँ? गोली जल्दी देखी, नहीं भैया। नहीं भैया। यदि दिल कुछ नील है क्या? यार। हाँ। कहीं पास से गोली चलती देखी है? ना कहते हो। पास के खान है। पास। दीवाना मैं चला। त संगवारी हो, हमन पहुंच गए हमन अभिषेक भाई मन के घर। त यहाँ आप मन ला एक ठो चीज बतात हूँ मैं यहाँ थोड़ा बैक कैमरा से। तो ये है एसी, ठंडा ठंडा कूल कूल। तो संगवारी हो, एको ठंडा नहीं करा के जी है ना कल्ला। टोर फोर के फेंक दे पहुंचा। एसी। वो तो भाई कहाँ लेगत हस हमन ला घुमाए, फोन करके तो कहे हवस कि कहाँ जाबो घूमे फिरे करके। अति तरिया पार में हमन ला लाके बैठारे हे जांजगीर में। और देखा आप मन बताओ। अभी हमन जात हन, हमन जात हन घर। पहले घर। रेंगत रेंगत, फिर ओकर बाद कहूँ ओकर बाद ऐसे जगह जाबो, जेला मुंह से नहीं बता। आप मन बाप पुरखा नहीं, मतलब मैं नहीं देखे हूँ यहाँ, उसने मोला लागत हे। अब सीधा जाके दिखाबो। हाँ। मुंह से नहीं बता सके। मुंह से नहीं बताना हमन, सीधा कैमरा के, हाँ। बैक कैमरा से दिखाबो। आप मन जुड़े रहा, सीधा आप मन ला उहें दर्शन कराबो। सीधा पिच में मिलबो अब। पिच में मिलबो। ओपनर बैट्समैन के साथ। वो बाउंसर के साथ। संगवारी हो, हमन के स्कॉर्पियो, बोलेरो, इवा जात हवन, कोई दरवाजा वो नहीं खुलत एकर। खुलत हे, खुलत हे संगवारी हो। खुलत, खुलत हे भाई। देख कैसे खुसरत हे भाई। एक डायलॉग। त संगवारी हो, निकल गए सफर पे तो रुका नहीं। उस माँ बाप के औलाद है, अभी झुका नहीं, झुकेगा नहीं साला। ठीक है। अरे गाड़ी कहाँ जात हे? एक गाड़ी हम बुकिंग में जात हे। बुकिंग? 800 वाला बुकिंग। उसमें 800। से गोली चलती देखी है? अभिषेक भैया। हाँ? कहीं पास से गोली चलती देखी? मोर पापा मारे रहिस एक दिन। हाँ, ये देखा है, देखा। परिस नहीं। लाऊंगा साला सब तेरा सितारे संग साथ लाऊंगा। बिन तेरे। जा गाना गा, गाना गा। टूट भी जाता। अरे तकलीफ न होती जीने में। जीने में। अरे जोड़ो, कितनी देर संगवारी हो? तो देख सका संगवारी हो, एसी हमन के खराब हो चुके हे, थोड़ा डैमेज घर के। ये मोर गाड़ी, घर के एसी हे। ओकरे बाद नेचुरल हवा से थोड़ा हमन लोकनाथ। और जैसे कि देख सकत हा, अनिल भाई हा फोकट के पानी के बर्बादी करत हे। हाँ। गाड़ी धो, पिए के पानी में गाड़ी धोवत हे। तो पूरा हमन ढाबा में अब जाबो थोड़ा नाश्ता पानी की ओर। देखा तो पूरा मार दे कुछ लागत हे ओकर पीछे से। घायल परिंदा। घायल परिंदा, लेकिन वो सबर तरफ वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चल के पानी पहुंच भी आएगा। से हमन भोजन ग्रहण कर लेत हवन, फिर ओकर बाद बिलासपुर के तरफ निकलबो का देवा। तो जगह तो हर जगह चिकन ही चलथे, ओनली बस चिकन। प्याज मा मिर्चा चटनी, फर्स्ट टाइम। नहीं, चिकन आ चुके हे। अरे पनीर भाई, सादा सर्वदा नहीं आ रहा है। अच्छा। ये भाई जिंदगी बेकार है। एक कदम चिकन की ओर। मोर बाबू क्या कर दीजिए? देवा ना, इतनी बतावा ना कुछ। ये भाई जिंदगी बेकार संगवारी, ये जिंदगी मा ये आ गए है ना कलयुग के, चिकन मा कुछ नहीं खा संगवारी, सादा सर्वदा है। चना मुर्रा दे दो, बात करता हूँ। सादा जीवन पानी पाउच पी के जियत हे थोड़ा। मोर बाबू मना करथे। तो संगवारी हमन चिकन सिकन खाए हन, लेकिन बहुत कमजोर लेग पीस था यार। मजा नहीं आया लेग पीस। मजा नहीं आया। कल के एक चोट लागी। हालात बताते हैं कहानी मेरी का। अरे ब्लॉग वीडियो बन गए? हाँ। और यार का तो फेंके नहीं है ना अभी। सीधा बाउंसर फेंक दी। वाइट वाइट जात हे कहीं नहीं। ओकर पीछे फेंक पे कोई रन। मैं डायरेक्ट उहे बना, लम जाथे ब्लॉग है। आई? लम जाथे ब्लॉग उहे बना मैं। आई? अरे तो पूरा यॉर्कर वाइट वाइट फेंकत आत हन उहाँ ले, वो एको ठे यॉर्कर गे नहीं होई जा। 6 मिनट के बना हाथ नहीं। एको डायलॉग मार तो यॉर्कर एको ठे। हालात बताते हैं कहानी मेरी। बचोदा निकली, बचोदी निकली रानी। रानी मेरी। भाई पैक कर। पैक कर। यार, पैक कर, पैक कर, पैक कर। बड़े प्यार से दीवाना मैं चला। त संगवारी हो, आप मन ला हमन के छोटे से ब्लॉग बिलासपुर सफर कैसे लगिस? ये अउ लंबा हेवय, तेला मैं हा एक पार्ट में नहीं दे सकत रहें, बहुत लंबा हो जात रहिस, ओकरे बाद दूसरा पार्ट में ही। त बढ़िया लाइक कमेंट शेयर कर दहा और मया दुलार बनाए रखे, बहुत दिन बाद बनाए हों असने घूमत फिरत। चला, बाय, मिलत हन अगला ब्लॉग में।